आई नेपाली चाट भाई हमरा लगे आ गइल बारे दुकान पर। नेपाली चाट हाउस काजी रोड दुकान पर का मिलेला? बहुत कुछ, बर्गर, चाउमीन, रोल, चाट और बहुत कुछ आइटम बा। तो बताओ मुश्किल बा। मुश्किल बा, कुछो बताएं। और बताइला कि का फायदा, सब आएम दुकान पर देख ले आके। अच्छा। कि पता बा अमनौर कॉलेज रोड में पंचमुखी हनुमान मंदिर के बगल में नेपाली चाट हाउस। अच्छा, आइटम में एक आध गो बताएं। में लालमोहन मिली, स्पॉन्ज मिली, समोसा मिली, चाट मिली, बर्गर मिली, चाउमीन मिली और बहुत कुछ आइटम बा। रोला आए आके देखिए, खा के पसंद करी। एक बार खाए के मौका दे। खाए के मौका दी। चले आए नेपाली भाई के लगे दुकान पर एक बार हुआ मौका दी चाट चाटे के, चाट चाट चाउमीन खाने की। चाउमीन खाला।